बिना गीत मारा तर चिचिया तरई कहतर के नया गीत गाई हमर पुरान कौन होला। पहले अपना आवाज के ठीक कर तू आवाज ही कर नया दिया गीत गाओ तो आई पुराने लहंगा पहिर बड़ा चिल्लाता माइक हम मोटा महकत लहंगा आ तू नया गीत गाओ तर नहीं सब 92 के धोती पहन के आइल बड़ा कहतर के नया नया गीत गाओ रानी बिसरा धोती धोती इनका पामेर है तब सही धारी वाला को हरियर का धोती देखता नहीं मैं बिसरा कोई जगह पर ब्लड के दाग लागल हो कि बदल नहीं कर सको। मैं बिसरा मो कमाई लेल हलस लहंगा ना नचनिया के मेकअप के सामान ले विश्राम जी वकील ने खरीदे महुआ बेचेले लॉकडाउन भर महुआ बेचल सीजन नहीं खाली नेपा के कमाई खाती है महुआ के दारू अरे नेपा राम के कमाई नेपा हद हो गइल बाबू। डाला बिनलसियो दौड़ी बेचलसियो हमार नए नए शादी भई रहे नो तो मेहरारू से ना हाँ। मुर्गी से भई रहे अंडा बेचत नहीं पहले ठीक है रही तो कहने की बूढ़ा तारा से सुरगर ब्यास के हो लोकत नहीं नजर में हमरा कतना रूप तारा इतना मेही आवाज मुन्ना सिंह नथनी सिंह के हो के बाना के गनैया गाना तो के गो बेसुरे लेके हमारा जन्म ली बाद में गनई गवले कहने की देखो अब बिहान भइला दुगोला कुंवर जी से रहे हां हम फिर माने 19/5/2002 में बियाह भई रहे हां हम फिर माने करी देते तो 20 के गनई बा हम सुहागरात कैसे मनाए कैसे टेक्निक लगौनी मौगी से कहने की कह दे कपार दुखाता दिनों में कहते कपार दुखाता सवेरो में हां हम गाड़ी में बैठने कहने चलो डॉक्टर से दिखा दिया लेके गोपालगंज नायका घर पर चल गए जब केहू ना रहे हां 7 बजे पहुंचनी आज जेव जाके अभी अपन आगे कार्यक्रम शुरू करता नहीं हां हां वो है आ तले बूढ़ा विदाई खातिर पहुंचे तरह गेट खटखटावत रहो किली बंद बा भीतर से ताला लगल बा हां अभियंता भाई ए भाई अभियंता भाई अब बताई लौंगड़ आदमी प्रथम बार सुहागरात मनावत होके हां तो दरवाजा खोली न बिना पूरा भोजन के लिए उठी उथरिया सजावल है अब हम आधा घंटा के बाद निकलता नहीं बूढ़ा जी कहते का करता भैया तो हम तो पहले स्वप्न कहने के बूढ़ा चटनी कुचत रही हाँ चटनी ताले कुसुमो बाथरूम में से निकला तारी मुंह पूछता है बोले के भौजी भौजी अभियंता भैया का करतल है इतना देर भइल हां तो वो कहले कि चटनी कुचतल है हां तो बूढ़ा कहता चटनिया में से हमरो के चटावल चटावो तो मौगी कहलस कि हम तो सिलवटिया धो देले बानी हां अभियंता जी के बड़की लोरहा बा देखी पुलिया पर लपटाइल होई तरी काच कुछ के चेक कोली कैसा लगत है चटले तो कहता कि नमक नहीं खा पड़ल काम को नारियल वाला हो नारियल चटनी है में नमक ना डाली एकदम गाढ़ रही बिरह में बारी औरत बलमुआ प्रदेश में औरत बड़े 3 साल से है गिरो हमें गिरो हले तोरी कह बेलमुआ से हेलो हाय हां नहीं राजा जी बोला बोला रउआ के इतना साल हो गइल बाहर गइल रउआ त हमरा से कहले रहली हां कि 1 साल में जाई आ जल्दी तारा खातिर चल आए हां हां आई बताई रउआ के जब घरे ही ना रहे के रहे हां त हमरा से शादी काहे करी शादी करके हाँ। हमरा के घर में अकेला छोड़ के हां रउआ बाहर कमाए चल गई हां रउआ त हमरा से वादा केले रहली हां जीवन साथी बन गइल बड़ू खाली वही खातिर बियाह कइल जाला बोलो रहा भाई मेन माइक लिए हैं रहो मेन माइक ले बताओ ऐसे आवाज ना निकला तलावरी बड़का मंगलू अभी ना तारो वाला नहीं कुछ तो वो बोला हो तब पेड़ा का मुंह पर हाथ मत धर तो सीटी आए लगी नहीं बोलो मैं इसको और ना चना बिया कहते कि जी गुदी में सुतत रहे पगली बदलबे की नाते अपन भाषा यही कहो कि जे कोरे में सुतत रहे गोदी में मर्द सुतला कोरा में अखबार में सुतला लगलू हो कहबे त कि कोनो लइका लइकाइए में त हो खोइला बाहर कमाए चल गइल गुदी में सुतत रहल के हां कह के दू लहंगा बदल अपन महकत लहंगा साहब दू कहता कि मरो लागइले विधवा भइल बड़ी यार दोसर नचन नहीं के मिलो महकत है ना कोनो लखना खना ले लेबो ठीक बाबू ए राजा जी बोला रउआ तो हमरे से वादा कइले रहनी कि रउआ नया साल पाए हां रउआ तबो नहीं ओकरा बात कहनी कि हम होली पाए रउआ तबो नहीं ओकरा बात कहनी रहो नया साल पर ना आईनी ना तरह के केहू देवरा के ना कहल कि भौजी हैप्पी न्यू ईयर ना ए राजा जी केहू ना कहल कि भौजी हैप्पी न्यू ईयर ना राजा जी हम कहानी बगी निहुरल
ए राजा जी हाँ राउर वेट करत करत चैत बीत गई हाँ अब तो दीपावली आवे वाला बा हाँ रउआ ही बताए रउआ घरे आएम कि ना आएम कि राउर वेट करत करत पूरा साल बीत जाए छठ रुकबू का हाँ ए राजा जी ज्ञान तने दो तीन रउआ आएम तबे हम भूखे आओ तने छोड़ के पहले आओ तने हम गजाड़ी उखसी भी दो चार पुण मन फ्रेश हो जाए एकदम परना के दिन बोलो ए राजा जी बोलाओ हमरा रुपया पैसा ना चाहिए हाँ हमरा सोना चांदी भी ना चाहिए हाँ रउआ हमरा आँखी के सोझा रहे हाँ हमर कुल सिंगार पूरा बा हाँ ए राजा जी हाँ रउआ दुआरी पर पत्ता झारे हमरा लगे कि रउआ रुपया पैसा झारतन रउआ हमरा के एगो रसरी बांधे नु हमरा लगे कि हम सोना के सिकड़ी पहले बनी ए राजा जी का बरखा जब कृषि सुखानी का बरखा जब कृषि सुखानी आ रुपये कमा के का होई जब ढल जाई जवानी अरे राम राम पहले तो जब बोल हो कि का बरखा जब कृषि सुखाने तब यही लगे कबीर दास के नतीन पतो हो शहर को तारी कबीर दास बाकी पगली के बहिन निकल तहरो से पागल चनिया भी आएगो बिया के जी खाना में हो जहाँ 31 दिसंबर का प्रोग्राम रहे पलामू में एक गिलास महुआ धोई रहे नीचे अच्छा तने आवा एजे के एगो बिया बोलिया के चनिया ही वीडियो में आ जनवाई जाने की वो महुआ मार गए रहे पहले से कुंवर इधर ले अपना खातिर अब बिरह में कहत रहे कि जान खातिर जान रोवत रहे सर कहो लड़की को होती तो है कहते कि जान जान हम तेरे लिए रुकिए रुकिए पहले पहले तो सबको हैप्पी न्यू ईयर नया साल मुबारक हो और जी कहते रहे कि न हो मैं सबको अपने तरफ से बार बार नमस्कार प्रणाम करती हूँ हार्दिक अभिनंदन करती हूँ आप लोग पिकनिक की शुभकामनाएं ले लीजिए तले कुंवर जी कहते रहे जब मनोज महुआ रोलाई जब काम होइल हो तो एक जना कहत रहे कि न चलिए मार तोरा बोई वो मस्त बिया तड़पतारी देखिए अलग हो चढ़ली जवानी अपनों को ले लो कुछ हमरों को मांग लिया माइक चाहिए कोडलेस दे दो वही जाऊंगा कि संग संग कोडलेस मेन माइक संग ही रखती है गोरी बेगे में बोला कुछ दर्द में कहा हमारा दर्द में आ जाए आय पगली के जवाब दो ए राजा जी हमनी के शादी के इतना साल हो गए लेकिन आज ले हमनी के गोदी में एगो लड़का चाहे लड़की नहीं की खेले हमरो बड़ी मन बा कि रउआ ऊ देश छोड़ के अपना देश आ जाती ध्यान दे तो हमनियों को एगो लड़का चाहे लड़की हो जाती जाए तो हम नहीं खियावत नु तो 2-4 दिन खातिर नैहर चल जाओ कहीं से बैंक में बैलेंस न रखे के पावे ए राजा जी कोई टूट जाए तो उसे सजाना सीखो
कोई टूट जाए तो उसे सजाना सीखो, कोई आपसे रूठ जाए तो उसे मनाना सीखो। रिश्ते तो मिलते हैं मुकद्दर से, रिश्ते तो मिलते हैं मुकद्दर से, बस उन रिश्तों को खूबसूरती से निभाना सीखो। टूट जाए तो सजाना सीखो, रूठ जाए तो मनाना सीखो। रिश्ते तो मिलते हैं मुकद्दर से, उसे सजाना सीखो। आज अगर मेहरारू भाग जाओ नहीं हो अच्छा अरे पगली ना तो पगली पर सीखो। भाई बारो तू ही कमाए वाला पड़ता। भाई बारो तू ही कमाए वाला पड़ता। अब हिले भइल नहीं लड़की भालता। खाली अपने के ले लू, हमारा खातिर ना मांगलू हम से देनी। हाँ दोनों आदमी के हमरो को देत रहे, हम लोगों को देम तो हम लियो कर ले लो ये। हाँ हो ताने बाबा अब हिले भइल नहीं लड़की भालता। अब हिले भइल नहीं लड़की भालता। मन करे रलिया मन करे रलिया पर जाई ए पिया ए मां कि मर का। पिया ए मां कि मर का। तो कतना न कामयाब न सुनिए भैया हमरो के लेल अपनों के लेल बेचारी सब भैया लोग हार्दिक प्रणाम करते हैं। जा अजीत भोजा वाला बांसडी रोड सातवा मोड़ बहुत बहुत पुरस्कार दल बनी। अजीत जी के बार बार शुभकामना करते हैं। जय हो भैया के सारा काम नोट खातिर करत रहो। नोट खातिर होत देहला गलया रमा। खातिर भोट देहला गलया रमा। विरह के याद में जरावत करो जानी। विरह के याद में जरावत करो जानी। डाल के किरासा डाल के किरासा दिल जल जाई। पिया कि मर जाई।